नाज़रीन, एक तरफ जंगबंदी की कोशिशें तो दूसरी जानिब इसराइल को हथियारों की फराहमी, अमेरिका की मुनाफकत और डबल गेम जारी। अमेरिका का इसराइल को $8 अरब के मजीद हथियार देने का मंसूबा, रिपोर्ट ने सारा भांडा फोड़ दिया। अगर ईरान ट्रंप के हलफ से पहले अपने जौहरी हथियारों के साथ आगे बढ़ता है तो यह अमेरिकी हमला होगा। इसराइली अखबार की रिपोर्ट में ये इंकशाफात किए गए हैं। गजा में इसराइली फौज का मिसाइल हमला, वीडियो मंजर आम पर आ गई, जबकि हमास जल्द अज जल्द जंगबंदी चाहता है, लेकिन ज़ेर इल्तवा मिसाइल कौन से हैं जो गजा जंगबंदी तक पहुंचने में रुकावट हैं। गजा में सेहत के हकूक पर इसराइल के सरी हमले अक़वाम मुत्तहिदा के माहिरीन की जानिब से मुज़म्मत की गई है। नाज़रीन, इस तमाम बर्बरियत पर आज की इस नशिस्त में बात करेंगे। आप देख रहे हैं 92 न्यूज़ डिजिटल और मैं हूं ज़ौक अहमद। इसराइली अखबार की रिपोर्ट के मुताबिक बाइडन ने ईरान की जौहरी तंसीबात पर मुमकिना अमरीकी हमलों के लिए इख्तियारात फराहम किए हैं। अगर ईरान ट्रंप के इफ्तिताह से पहले अपने जौहरी हथियारों के साथ आगे बढ़ता है तो अमरीकी हमला होगा। यानी 20 जनवरी वो तारीख है जब डोनाल्ड ट्रंप अपना इक्तदार संभालेंगे, यानी सदर की कुर्सी पर बराजमान होंगे। और डोनाल्ड ट्रंप इससे पहले ही काफी एक्टिव नजर आ रहे हैं, लेकिन उन्होंने बहुत सी उम्मीदें वाबस्ता करवाई हैं लोगों की। जब वोट लेने गए तो कहा कि मैं जंगबंदी चाहता हूं, इसलिए लोगों ने वोट दिया। अब यह उन पर लाजिम है कि वो जंगबंदी करवाएं, पूरी दुनिया के अंदर अमन कायम करवाने में अपना किरदार अदा करें। जो कुछ अफगानिस्तान में हुआ वो उनके दौरे हुकूमत में हुआ कि अमरीकी अफवाज वापस गई, तो वैसा ही दोबारा एक्सपेक्ट किया जा रहा है उनसे। अमेरिकी सदर जो बाइडन को कौमी सलामती के मुशीर जैक सुलिवान की जानिब से ईरान की जौहरी तंसीबात पर अमेरिकी हमले के लिए मुमकिन ऑप्शंस पेश किए गए थे। एक खसूसी इसराइली अखबार की रिपोर्ट के मुताबिक इस मामले पर इल्म रखने वाले 3 ज़राए का हवाला दिया गया है। रिपोर्ट में मजीद कहा गया कि ईरानी जौहरी तंसीबात पर अमेरिकी हमला इस सूरत में होगा जब ईरानी 20 जनवरी को नौमुंतखब सदर डोनाल्ड ट्रंप के हलफबरदारी से कबल अपने जौहरी हथियारों के साथ आगे बढ़ें। ज़राए ने मजीद कहा कि बाइडन के कुछ मुआवनीन बशमूल जैक सुलिवान का ख्याल है कि मशरक़ वुस्ता की मौजूदा सूरत हाल, ईरान के जौहरी प्रोग्राम और इसराइल के खिलाफ जंग में ईरान के इत्तेहादियों का कमज़ोर होना अमेरिका को अब हमला करने की एक मजबूरी वजह फराहम करता है। ताहम अमेरिकी हुक्काम ने इसराइली अखबार को बताया कि सुलिवान सिर्फ आइडियाज़ दे रहा था, ना कोई हकीकी स्ट्रैटेजिक मंसूबा। रिपोर्ट के मुताबिक यह मुलाकात 1 माह कबल हुई थी, लेकिन जब बाइडन और उनकी टीम ने मुतअद्दिद ऑप्शंस और मंजरनामों पर तबादला ख्याल किया तो कोई फैसला नहीं किया गया। बाइडन ने ईरान के जौहरी तंसीबात पर मुमकिना अमरीकी हमलों के लिए इख्तियारात फराहम किए हैं। इसराइली अखबार ने इंकशाफ किया कि इस मुलाकात के बाद से ईरान की जौहरी तंसीबात के खिलाफ अमरीका की मुमकिना फौजी कार्रवाई के बारे में मजीद कोई बातचीत नहीं हुई है। गुज़िश्ता साल अक्टूबर में बाइडन ने कहा था कि मैं ईरान के जौहरी मकामात पर इसराइली इंतकामी हमले की हिमायत नहीं करता, लेकिन ईरान की जानिब से इसराइल में 100 से ज़ायद बैलिस्टिक मिसाइल भेजने के जवाब के लिए वसी बैनुल-अक़वामी इत्तफ़ाक़ राय पैदा करने की कोशिश की है। उन्होंने एतराफ़ किया कि ईरान बोर्ड से दूर रहे, लेकिन जब उनसे पूछा गया कि क्या वो ईरान की जौहरी तंसीबात पर इसराइली हमले की हिमायत करेंगे तो बाइडन ने कहा नहीं। अमेरिकी हुकूमत ने इसराइल को $8 अरब के हथियार देने की मनसूबाबंदी बना ली है। एक तरफ मजम्मत करते हैं और दूसरी जानिब वहां पर मौजूद बच्चों और ख़वातीन को और हमारे भाइयों को शहीद करने के लिए असलहा भी देते हैं। खबर रसां इदारे रॉयटर्स के मुताबिक यह हवाला देते हुए बताया गया कि बाइडन इंतजामिया की जानिब से कांग्रेस को इसराइल को असलहे की मुजव्वज़ा फरोख्त के हवाले से रस्मी तौर पर मुतला कर दिया गया है। रिपोर्ट के मुताबिक जुमे को 2 मुख्तलिफ ज़राए ने बताया कि मुजव्वज़ा मुआहिदे में जंगी जहाज़ों और हेलीकॉप्टरों में इस्तेमाल होने वाला गोला बारूद भी शामिल है। इस मुआहिदे के लिए अमरीकी ऐवान और सेनेट की कमेटियों से मंजूरी ज़रूरी होगी। रिपोर्ट में यह भी बताया गया है कि मज़कूरा डील में जंगी जहाज़ों के लिए गोले और फ़ज़ा से फ़ज़ा में मार करने वाले मिसाइल भी शामिल हैं, जो ड्रोन्स और दूसरे ख़तरात से निपटने के लिए इस्तेमाल होते हैं। रिपोर्ट में यह तस्करा भी मौजूद है कि इसके बारे में अमरीकी वजारत खारजा से राब्ता किया गया, ताहम फौरी तौर पर कोई रद्द अमल सामने नहीं आया। एक अमरीकी सरकारी ओहदेदार का हवाला देते हुए पोस्ट में बताया गया कि सदर ने खुले अल्फाज में कहा है कि इसराइल को बैनुल-अक़वामी और इंसानी कवानीन के मुताबिक अपने शहरियों के दिफा का हक हासिल है, जबकि वह ईरान और उसकी प्रॉक्सी तंजीमों की जहारियत को रोकने का हक भी रखता है। असलहे के पैकेज में
چھوٹے بم اور وار ہیڈز بھی شامل ہیں۔ 7 اکتوبر 2023 سے غزہ میں حماس اور اسرائیل کے درمیان شروع ہونے والی جنگ کو روکنے کے حوالے سے ہونے والی تمام کوششیں تاحال ناکام ہوئی ہیں اور یہ ڈیڈ لاک برقرار ہے۔ دوسری طرف اسرائیل کے اہم ترین اتحادی امریکہ کی اندرونی سیاسی صورتحال بھی تبدیل ہونے جا رہی ہے۔ موجودہ امریکی صدر جو بائیڈن 20 جنوری کو صدارت کا عہدہ چھوڑ دیں گے اور ان کی جگہ نومنتخب صدر ڈونلڈ ٹرمپ ملک کی باقاعدہ صدارت سنبھال لیں گے۔ اس کے ساتھ ساتھ ناظرین، غزہ کے علاقے دیر البلح میں صلاح الدین سٹریٹ پر اسرائیلی فوج کی جانب سے شدید بمباری کی گئی۔ اسرائیلی فوج کی جانب سے داغے گئے میزائل کی ویڈیو بھی منظر عام پر آ گئی۔ غیر ملکی ذرائع ابلاغ کے مطابق ایک فوٹو اور کچھ ویڈیوز شیئرنگ ایپ پر ایک ویڈیو وائرل ہو رہی ہے جس کی تصدیق الجزیرہ نے بھی کی ہے۔ سوشل میڈیا پر وائرل ہونے والی ویڈیو میں دیکھا جا سکتا ہے کہ اسرائیلی میزائل غزہ کے مرکزی علاقے دیر البلح میں صلاح الدین سٹریٹ کو نشانہ بنا رہے ہیں، جبکہ اس دوران لوگ اپنی جان بچانے کے لیے دوڑ رہے ہیں۔ رپورٹس کے مطابق آج اسرائیلی حملوں کے باعث غزہ کی محصور پٹی میں کم از کم 42 افراد جام شہادت نوش کر گئے ہیں۔ اسرائیلی فوج کی غزہ میں جارحیت کا سلسلہ تاحال جاری ہے۔ قابض فوج روزانہ نہتے فلسطینیوں پر گولیاں اور بم برسا رہی ہے۔ 15 ماہ میں 45,000 سے زائد شہریوں کو شہید کر دیا گیا ہے اور یہ بحران صرف عسکری طور پر نہیں، جو مسائل وہاں پر پیدا کر دیے گئے ہیں۔ سردی کا ذکر یہاں پر آپ روز ان ولاگز میں سن رہے ہیں۔ وہاں پر بارشیں ہو رہی ہیں، لوگوں کے پاس خیمے اور خوراک نہیں ہے، طبی سہولیات نہیں ہیں۔ لیکن یہ کافی نہیں کیا پوری دنیا کے ضمیر کو جگانے کے لیے؟ حماس کے سینئر عہدیدار باسم نعیم کا کہنا ہے کہ گروپ جلد از جلد جنگ بندی چاہتا ہے۔ باسم نعیم کے الفاظ ایسے وقت میں سامنے آئے ہیں جب قطر میں ایک معاہدے پر بات چیت کا نیا دور شروع ہو رہا ہے۔ نعیم نے کہا کہ گروپ ایک معاہدے تک پہنچنے میں سنجیدہ ہے اور یہ کہ حماس مستقل جنگ بندی اور غزہ سے اسرائیلی افواج کے انخلاء کی ضرورت پر زور دے گی۔ یہ بات میں آپ کو یہاں پر اور انہی نشستوں میں بتاتا رہا ہوں کہ غزہ کا ایک ہی مطالبہ ہے اور وہ مستقل جنگ بندی ہے، جبکہ اسرائیل چاہتا ہے کہ ہمیں ایک بریک مل جائے تاکہ ہم تازہ دم ہو کر واپس آ جائیں۔ یہ دو شرائط ہیں جن کے خلاف اسرائیل ماضی میں مضبوطی سے پیچھے ہٹ چکا ہے۔ کئی مہینوں سے اسرائیلی افواج بنیادی ڈھانچہ بنا رہی ہے جو پٹی میں طویل مدتی سیکیورٹی کی موجودگی کی نشاندہی کرتی ہے۔ باخبر ذرائع نے ایک اخبار کو بتایا کہ غزہ کی پٹی میں جنگ بندی کے معاہدے تک پہنچنے میں باقی مسائل اب بھی رکاوٹ ہیں۔ ذرائع نے مزید بتایا ہے کہ اسرائیل کو ابھی بھی حماس کے زیر حراست زندہ یرغمالیوں، ان کی قومیتوں اور زندہ فوجیوں کی فہرست حاصل کرنے کی ضرورت ہے۔ انہوں نے یہ بھی بتایا کہ اسرائیل اب بھی کچھ ایسے قیدیوں کے ناموں پر ویٹو پر اصرار کر رہا ہے جنہیں حماس نے پہلے مرحلے میں رہا کرنے کا مطالبہ کیا تھا۔ انہوں نے نشاندہی کی ہے کہ جنگ کے خاتمے کے لیے مستقبل کا مسئلہ ان مسائل میں سے ایک اہم ہے جسے اسرائیل حل کرنا چاہتا ہے اور اس پر نظر ثانی ہونی چاہیے، خاص طور پر فلسطینی صدر کی جانب سے اس مصری تجویز کو مسترد کرنے کے بعد جس کی حماس کی جانب سے منظوری آ گئی تھی۔ ناظرین، ذرائع نے بتایا کہ مصر اور قطر میں ثالث بڑی کوششیں کر رہے ہیں اور ٹرمپ کے امریکی انتظامیہ کو سنبھالنے سے قبل رکاوٹوں کو دور کرنے کے لیے دباؤ ڈال رہے ہیں۔ قبل ازیں حماس نے تصدیق کی تھی کہ اسے حال ہی میں غزہ کو بچانے کے لیے بہت سے اقدامات اور تجاویز موصول ہوئی ہیں۔ دسمبر کے اوائل میں قاہرہ میں حماس اور فتح کے 2 وفود کے درمیان مشاورت کی میزبانی کی گئی تھی۔ مذاکرات کا اختتام دونوں تحریکوں کے درمیان اختلافات کو ختم کرنے اور غزہ کے امور کے انتظام میں ان کے درمیان مشترکہ ہم آہنگی اور تعاون کے ساتھ ہوا تھا۔ دوسری طرف اسرائیلی وزیر اعظم نیتن یاہو نے ماضی میں بارہا حماس یا فلسطینی اتھارٹی کو غزہ کا انتظام سنبھالنے کی اجازت دینے سے انکار کیا ہے۔ اسرائیل کہتا ہے کہ فلسطینی اتھارٹی بھی دہشت گردوں سے ہمدردی رکھتی ہے۔ اس تناظر میں اگر پہلے مرحلے میں جنگ بندی ہو جاتی ہے تو غزہ انتظامیہ کا مسئلہ تل ابیب کے لیے ایک مشکل مسئلہ ہوگا۔ واضح رہے اسرائیلی بمباری کے نتیجے میں ہونے والی تباہی اور بربادی سے بین الاقوامی اندازوں کے مطابق پوری غزہ کی پٹی میں تقریباً 2/3 عمارتیں مکمل یا جزوی طور پر تباہ ہو گئی ہیں۔ اقوام متحدہ کے ماہرین نے شمالی غزہ میں اسرائیلی فوج کے نرغے میں گھرے ہوئے ایک ہسپتال پر حملے کی مذمت کرتے ہوئے مطالبہ کیا ہے کہ محصور فلسطینی علاقے میں صحت کے حقوق پر سری حملہ ختم کیا جائے۔ اسرائیل پر غزہ میں نسل کشی کے الزامات کا اعادہ کرتے ہوئے اقوام متحدہ کے انسانی حقوق کے 2 آزاد ماہرین نے کہا کہ وہ شمالی غزہ کے آخری فعال اور بڑے ہسپتال کمال عدوان پر گزشتہ جمعے کے چھاپے سے خوفزدہ تھے۔ ماہرین نے کہا کہ 1 سال سے زیادہ عرصے سے جاری
नस्ल कुशी में गजा और बाकी मकबूजा फ़लस्तीनी सरजमीन पर सेहत के हक पर इसराइल का बेबाकाना हमला सज़ा से इस्तिस्ना को मज़ीद गहरा कर रहा है। ये मुश्तरका बयान फ़लस्तीनी इलाकों में इंसानी हकूक़ की सूरत हाल पर अक़वाम मुत्तहिदा की आज़ाद ख़ुसूसी नुमाइंदा फ्रांसिस्का अल्बानीज़ और सेहत के हक से मुतल्लिक़ ख़ुसूसी नुमाइंदा तलेंग मोफोकेंग ने की तरफ से सामने आया है। अब नाज़रीन, अगर अक़वाम मुत्तहिदा की बहुत सी रिपोर्ट्स सामने आती हैं जहाँ पर कहा जाता है कि कितना जुल्म और बर्बरियत हो रहा है, हम ये उम्मीद करते हैं कि अक़वाम मुत्तहिदा से ये आवाज़ भी उठे कि जो असलहा दिया जा रहा है वो मासूमों को शहीद करने के लिए, नस्ल कुशी करने के लिए। ये शहीद करने के बाद जो सबसे बड़ी साजिश हो रही है वो नस्ल कुशी की है कि एक नस्ल को ख़त्म कर दिया जाए, इसलिए बच्चों को और औरतों को निशाना बनाया जा रहा है, इसको भी रोका जाए। और ये वो एक चीज़ है जिसको रोकने से इस खित्ते में, मशरिक़ वुस्ता के अंदर अमन कायम हो सकता है। आपकी क्या राय है? आप कमेंट सेक्शन में आगाह कीजिएगा। अपना ख्याल रखिएगा। अल्लाह हाफ़िज़।